श्री सुखमनी साहिब अष्टपदी सती पौड़ी टी। साध संग दुश्मन सब मीत, साधु के संग महापुनीत। साध संग किस स्यों नहीं बैर, साध के संग न बीगा पैर। साध के संग नाही को मंदा, साध संग जाने परमानंदा। साध के संग नाही हाँ ताप, साध के संग तजै सब आप। आपे जाने साध बड़ाई, नानक साध प्रभु बन आई। साध संग में दुश्मन बि मित्र थी पवे, साध संग में सत्संगी ॾाढो साफ़ थिए। साध संग में कैसा बि वेर कीन थिए, साध संग में सत्संगी उबतो पेर कीन खणे। साध संग में को बि किनो कीन थिए, साध संग में प्रभु परम आनंद जी पड़ूर पवे। साध संग में पाप विकार जो तप कीन थिए, साध संग में सत्संगी आपो या अहंकार सब त्याग करे। संतन जी महिमा एक प्रभु पाण ई ॼाणे, संतन ऐं प्रभुअ जी पाण में पकी बणत या दोस्ती आहे। मन प्रबोध सते ताले का पंजा ताईं। नाम से मर तज संग कूरा, अंदर आत्म नाम विहार। नूरी गोबिंद गाए मना, सतगुर सन्मुख रोज निहार। राम नाम से मर, राम नाम से मर, जप गुरु मंत्र पाए विश्राम। नूरी गोबिंद गाए मनाइक, टेक जीवन की आहे नाम। सिमर से मर पाए सुख साचा, सिमर से मर सब संकट जाय। नूरी गोबिंद गाए मना, सिमर से मर सचखंड तू पाय। सचखंड तुझो आया असली दामत, सच जी सूरत आहे हजूर। नूरी गोबिंद गाए मनाउत, नाम ई ज्योति नाम ई नूर। नूरी गोबिंद गाए मनाउत, नाम ई ज्योति नाम ई नूर। मैं तो
कहाँ गयो मोरे कन्हैया का, कहाँ गयो मोरे कन्हैया कान, कहाँ गयो मोरे कन्हैया कान, कहाँ गयो मोरे कन्हैया कान। मैं तो तलाशी, मैं तो प्यासी, मैं तो तलाशी, मैं तो प्यासी, ढूंढत ढूंढत वृंदावन वासी। कहाँ गयो मोरे कन्हैया कान, मुरली कहाँ कहाँ मेहर मकान, कहाँ गयो मोरे कन्हैया कान। कृष्ण कृष्ण हरे कृष्ण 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 हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे कृष्ण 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 हरे कृष्ण। बीन कहाँ कहाँ इसरा, बीन कहाँ कहाँ इसरा, कहाँ मोरे जीवन का सरदार, कहाँ गयो मेरे प्राण प्यारा, मोरे जीवन का ज्योति तारा। कहाँ गयो मोरे कन्हैया कान, कहाँ गयो मोरे कन्हैया कान, कहाँ गयो मोरे कन्हैया कान, कहाँ गयो मोरे कन्हैया कान। कृष्ण कृष्ण हरे कृष्ण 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 हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे कृष्ण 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 हरे कृष्ण। रोवत रोवत गोपियों वाला, मैं भी तो फिरता हूँ मत वाला, गलियां गलियों में मैं तो निहारूं, दर दर जाऊं करूं पुकारूं, सिंधु किनारे फिरती दीवानी, सिंधु किनारे फिरती दीवानी, विचारी वेगानी नूरी निमाणी, बिछड़ी बिगाड़ी लूरी ने माणी। कहाँ गयो मोरे कन्हैया कान, कहाँ गयो मोरे कन्हैया कान। मैं तो तलाशी, मैं तो प्यासी, मैं तो तलाशी, मैं तो प्यासी, ढूंढत ढूंढत वृंदावन वासी। कहाँ गयो मोरे कन्हैया कान, कहाँ गयो मोरे कन्हैया कान, कहाँ गयो मोरे कन्हैया कान, कहाँ गयो मोरे कन्हैया कान। कृष्ण कृष्ण हरे कृष्ण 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 हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे कृष्ण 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 हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे कृष्ण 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 हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे कृष्ण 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 हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे कृष्ण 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 हरे कृष्ण।
श्रीमद् भगवत गीता अध्याय 12 श्लोक 13। श्रीमद् भगवत गीता अध्याय 12 श्लोक 13। वेर भाव खां जो रहे सो परे, आई सबने जो मित्र, अभिमान ममता बिना खिम्यावान, दयालु रहे जो सदा संतोषी, आई सुख में आई दुख में आहे जो समान, यतन में रतन जो रहे तो पके निश्चवारो, मन बुद्धि मुँह में जो अर्पण करे, सोई भक्त में जो प्यारो, सोई भक्त में जो प्यारो। जिजे की न कहीं खान कहीं खेत जा रे, चिंता खुशी खान यारो, हसद नाह जाएंगे न कि क्रोध को, सोई भक्त में जो प्यारो, सोई भक्त में जो प्यारो। इच्छा रहित जो पवित्र चतुर जो, चिंता बिना जो करे तो सुधारो, फल की इच्छा सब पिछी जो करे, सोई भक्त में जो प्यारो, सोई भक्त में जो प्यारो। बिना हर्ष आई द्वेष, त्यागे तो जो भलो आई बुरो, चिंता रहित जो न उमेदू अरे, सोई भक्त में जो प्यारो, सोई भक्त में जो प्यारो। शत्रु मित्र ईमान अपमान, छद गर्मी आई सुख दुख सबिन में, समाभाव रखे तो रहे राजी सबते, निंदा स्तुति में सागी रीत हले तो, धन नजर मिलकत बिना, शांति को अस्थिर चित्त वारो, सब्र में रहे जो, सोई भक्त में जो प्यारो, सब्र में रहे जो, सोई भक्त में जो प्यारो। अमृत रूपी ज्ञान अमल में जो आने, सची अश्रद्धा वारो, वछे शरण में जी, सोई भक्त में जो प्यारो, सोई भक्त में जो प्यारो। अमृत रूपी ज्ञान अमल में जो आने, सची अश्रद्धा वारो, वछे शरण में जी, सोई भक्त में जो प्यारो, सोई भक्त में जो प्यारो। ओम तत्सत। ये श्रीमद् भगवत गीता उपनिषद ब्रह्म विद्या योग शास्त्र जो, श्री कृष्ण संवाद जो भक्ति योग वारो, 12 अध्याय पूरो थियो। दीन दयालु सद कृपालु, मोरे सतगुर दादल शाह, मां मंगतो तू शाह वाली, दे मुखे मेर निगाह, मोरे सतगुर दादल शाह। ओम जय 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 जगदीश हरे, कुछ प्रीतम न की दुनिया न की दी, कंद कपाया तो खे
पाया तुझे चरण थिया कुछ की मोरे सतगुर दादल शाह। ओम जय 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 जगदीश हरे अंदर में जे ऊंदे उनी अची बाजरियरो बार मिठड़ो मुखड़ो कमल जड़ो पाया दीदार मोरे सतगुर दादल शाह। ओम जय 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 जगदीश हरे मन इंद्र ने खा पारे उकारे सुरत शब्द मिला माया पर्दा लाहे लाहे ज्योत स्वरूप बता मोरे सतगुर दादल शाह। ओम जय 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 जगदीश हरे तुझे नूर नूरानिय में है नूरी अंजलि करे निवास जन्म जन्म में दरजी दासी नबी का आए प्यास मोरे सतगुर दादल शाह। ओम जय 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 जगदीश हरे दीन दयालु सद कृपालु मोरे सतगुर दादल शाह। मां मंगतो तू शाह वाली दे मुखे मेहर निगाह मोरे सतगुर दादल शाह। ओम जय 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 जगदीश हरे ओम जय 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 जगदीश हरे ओम जय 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 जगदीश हरे। नूरी ग्रंथ पेज 493 वन्या आऊं वन्या कुर्ब में मूंखे पिया कोठीन जबलन मथां पिया था निहारीन मोकल ॾियो अदियूं आऊं वन्या हित हेठि आऊं कीअं रहां कम कारियूं ही सभु पसारा वणन कीन था आहिनि असारा हितड़े आयुसि थी हिकु यात्री विया ॾींहं गुज़री आई रातड़ी सॾिन पिया था मूंखे सिक में दर दर निहारिन पिया छिक में सरतियूं साहेड़ियूं आऊं कीअं तरसां अथम प्यास दिल में अदियूं आऊं वञा हितड़े विकारनि जी आहे दुर्गंधी उते सूंहं सचीअ जी आहे सुगंधी उते पिया त फ़रिश्ता सिक में सॾीन वहाए नींहं धारा पिया था अॾीन हितड़े ज़ंजीरुनि में आहे फ़क़ीर ॾियो मूंखे मोकिल अथम आ उकीर क्रिस्त जे क़दमनि में आहे मुंहिंजो धाम सिजदो करे नूरी सुबुह ऐं शाम अदियूं अॼु अव्हां खे त मुंहिंजा सलाम वञा जितड़े मुंहिंजो आहे विश्राम। Oh, let me go. Lovingly he is calling me, and from the top of the mountains he is gazing at me. Friends, permit me so that I may go to him, for how can I remain down here?
I like not this worldly work and all these worldly affairs, for without any real worth they all are. I came here as a pilgrim only, and now gone are the days and come is the night. With love he is calling me, and with longing he is seeking me from door to door. O friends and companions, how can I tarry here? For there is a deep aspiration in my heart to go to him. Here pervades only the stink of evil and sin, while there pervades the fragrance of true beauty. From there, with longing, the angels call to me, even as with great love they build an abode for me there. Here in the chains is this poor ascetic. Pray, grant me permission to go, for full with longing I am. At the feet of Christ is my abode, and morning and evening I make my obeisance to him, says Nuri. Friends, accept my salutations today, for I am going to the place where tranquil I will be.
मेरे प्यारे मुर्शिद, मेरे प्यारे सतगुरु, मेरे प्यारे सतगुरु। मेरे प्यारे मुर्शिद, मेरे सतगुरु, मेरे प्यारे मुर्शिद, मेरे सतगुरु। दम दम रहूं मैं तेरे, दम दम रहूं दम दम रहूं मैं तेरे रूबरू, दम दम रहूं मैं तेरे रूबरू। मेरे प्यारे मुर्शिद, मेरे सतगुरु, मेरे प्यारे मुर्शिद, मेरे सतगुरु। बसते विसारो न पल भर, तुम हो जानते। हृदय में हरदम तुम हो बसते, विसारो न पल भर, तुम हो जानते। दम दम रहूं मैं तेरे रूबरू, दम दम रहूं मैं तेरे रूबरू। मेरे प्यारे मुर्शिद, मेरे सतगुरु, मेरे प्यारे मुर्शिद, मेरे सतगुरु। निर्मल नैनों से तू बैठा निहारे, निर्मल नैनों से तू बैठा निहारे। अपना प्यार प्रीतम सदा प्यारे, अपना प्यार प्रीतम सदा
निर्मल नैनों से तू बैठा निहारे अपना प्यार प्रीतम सदा प्यारे अपना प्यार प्रीतम सदा प्यारे दम दम रहूं मैं तेरे रूबरू दम दम रहूं मैं तेरे रूबरू मेरे प्यारे मुर्शिद मेरे सतगुरु मेरे प्यारे मुर्शिद मेरे सतगुरु अंजलि तेरे दर की दासी अंजलि तेरे दर की दासी तेरे दर की दासी धनी सा ग मरे नि सा धनी सा नि धनी ध म ग मरे सा नि रे सा नि ध नि सा ग म अंजलि तेरे दर की दासी ग मरे सा नि रे सा नि ध नि सा म ग ध नि सा म ध नि सा ग म अंजलि तेरे दर की दासी आकर काट तुम जम के फांसी आकर काट तू जम के फांसी आकर काट तू जम के फांसी आकर काट तू जम के पास मेरे प्यारे मुर्शिद मेरे सतगुरु मेरे प्यारे मुर्शिद मेरे सतगुरु दम दम रहूं तेरे दम दम रहूं दम दम रहूं मैं तेरे रूबरू दम दम रहूं मैं तेरे रूबरू मेरे प्यारे मुर्शिद मेरे सतगुरु मेरे प्यारे मुर्शिद मेरे सतगुरु मेरे प्यारे मुर्शिद मेरे सतगुरु मेरे सतगुरु मेरे सतगुरु
हरे राम दादा श्याम, हरे कृष्णा हरे राम दादा श्याम, दादा श्याम दादा श्याम दादा श्याम दादा श्याम, दादा श्याम दादा श्याम दादा श्याम दादा श्याम, हरे कृष्णा हरे राम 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 दादा श्याम। अॼु मूंखे चयो वञे थो त रूह रियाण सत्संग आहे, पोइ रूह रियाण सत्संग में असीं को न को वीचार खणंदा आहियूं। हिन वीचार ते केतिरा ई वीचार अची कथा थींदा आहिनि। मूंखे अॼु कहिड़ो वचन मिलियो, संत कबीर जे बाणीअ जो वचन। कहिड़ो वचन मूंखे मिलियो, घट घट माही, घट घट माही साईं बसत है, कटु वचन मत बोल रे तो हे पिया मिलेगे। What a tremendous promise of a holy man, a man of God. छा तो चवे असांखे, चवे तो घट घट माही साईं बसत है, कटु वचन मत बोल रे तो हे पिया मिलेगे। संत जा वचन अथव, संतन जा वचन अटल थींदा अथव। छा तो चवे, छा करियो, घट घट माही साईं बसत है, कटु वचन मत बोल रे। क्या तो हिक हिक जे अंदर प्रभु वेठो अथव, हिक हिक जे अंदर। श्री कृष्ण चवे थो न गीता में, आई एम सीटेड इन द हार्ट्स ऑफ ऑल। In the heart of everyone is seated the Lord. There is not a man, howsoever frustrated he be, howsoever wretched, howsoever miserable, howsoever poor, howsoever lowly, the Lord is seated in his heart. I am seated in the hearts of all. मां घट घट जे अंदर, मां हिक हिक जे हृदय अंदर वेठो आहियां। He is seated in the heart of every one of us. घट घट माही साईं बसत है। तव्हांखे छा करणो आहे, तव्हांखे फ़क़ति हुन साईंअ खे ॾिसणो आहे। हिक हिक जे अंदरि साईं वेठो आहे। हाणे जे साईं वेठो आहे हिक हिक जे अंदरि, त मूंखे खपे त मां हिक हिक लाइ इज़त रखां। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, हिन शरीर खे ऋषियुनि कहिड़े नाले सां कोठियो? ऋषियुनि चयो, शरीरम ब्रह्म मंदिरम। Shariram Brahma Mandiram. The body is a temple of God. Every one of you is a moving, a living temple of God. हिकु हिकु, हिक हिक जे अंदरि। असीं ॿियनि मंदरनि में वञूं था, असांखे धन्यवाद, पर असीं ॿियनि मंदरनि में वञूं था फ़क़ति इहा सिख्या वठण त हिन मंदर जे अंदरि असीं कीअं घिरूं। मंदरनि जो मंदरु अथव तव्हांजो शरीर, उन मंदर में प्रभु पाण वेठो आहे, प्रभु पाण वेठो आहे। असांखे रुगो हलणो आहे, हली संदसि दर्शन करणो आहे। ऐं ही संत असांखे चवे थो त इन करण लाइ तव्हांखे ॾुखियूं ॻाल्हियूं कोन करणियूं आहिनि। तव्हांखे के प्राणायाम छो न करियो, आसननि में छो न वेहो, ये सभु तव्हांखे मदद कंदा, पर तव्हां लाइ बिल्कुलु ज़रूरी की न हरू भरू तव्हांखे इहे कोन करणा आहिनि। तव्हांखे फ़क़ति हिकु ॻाल्हि करणी आहे, घट घट माही साईं बसत है, कटु वचन मत बोल रे। हिक हिक जे अंदरि प्रभु वेठो आहे। इन करे मां कंहिंसां बि तिखो अखर की न ॻाल्हाईंदुसि, बसि सवलो साधन, वॾा सिंपल वे, सवलो साधन। कंहिंसां असीं
तिखो अखर की न ॻाल्हाईंदासीं, हिक हिक सां मिठो अखर ॻाल्हाईंदासीं, हिक हिक सां इज़त में मिलंदासीं, हिक हिक खे मिलंदासीं, नमस्कार कंदासीं, हिक हिक जे चरणनि में सिर झुकाईंदासीं, छो त हिक हिक जे अंदरि प्यारो प्रभु वेठो आहे। असीं प्रभुअ जे चरणनि में सिर झुकायूं था। घट घट माही साईं बसत है, कटु वचन मत बोल रे तोहे पिया मिलेंगे। चए थो मां तव्हांखे पक थो ॾियां, तव्हीं हिन रस्ते तां पंधु कंदा, प्रभु पाण अची तव्हांखे मिलंदो। तव्हांखे ज़रूरत कीअं थींदी वञण जी, प्रभु पाण अची तव्हांखे मिलंदो। फ़क़ति इहा हिकु ॻाल्हि करियो, कटु वचन मत बोल रे, कंहिंसां तिखो न ॻाल्हायो। अॼु खां वठी तव्हीं जेके हिते कठा थिया आहियो प्यारे प्रभुअ जे कृपा सां, in God's providence you have met together here this evening, तव्हीं जे करे इहो अंजाम करे वञो, हितां निकिरो, तंहिंखां अॻु असीं कंहिंसां तिखो अखर न ॻाल्हाईंदासीं, असीं सभिनी सां मिठो अखर ॻाल्हाईंदासीं। ज़बान ते खंडु हणी छॾियो, ज़बान ते माखी हणी छॾियो, बसि मिठो अखर जिकेर बूंदो असीं मिठो अखर ॻाल्हाईंदासीं। असीं कंहिंसां तिखो अखर न ॻाल्हायूं। हिकिड़ो तिखो अखर ॻाल्हायोसीं, वझ विञाए छॾियोसीं, वझ वियो हली। चवे थो कटु वचन मत बोल रे, छा बि थी पवे, howsoever strong be the provocation, you must not yield to the temptation of speaking harshly to anyone. हिकु संत तंहिंखां पुछाऊं, साईं तव्हीं हिन हेॾी अवस्था ते कीअं वञी पहुता, तव्हीं संत कीअं थिया? चईं मूं फ़क़ति हिकु साधन कयो, उहो साधन कयो जंहिं वक़्तु मुंहिंजो मन मूंखे अर्ज़ु कंदो हो, जंहिं वक़्तु मुंहिंजो मन मूंखे चवंदो हो त तूं ज़रूरु ॻाल्हाए, उन वक़्तु मां कोन ॻाल्हाईंदो हुउसि। मन चवे थो न फलाणे तिखो ॻाल्हायो अथई, टे अखर तोसां तिखा ॻाल्हाया अथई, हणीसि 3 अखर तूं, मन ईअं चवंदो। पर ही संत चवे थो मूं रुगो इहो साधन कयो, मां मन खे की न ॿुधो, मन मूंखे जॾहिं अर्ज़ु कयो त ही वक़्तु आहे तूं ॻाल्हाए, मूं चयोमांसि मां कोन। घट घट माही साईं बसत है, कटु वचन मत बोल। What a simple way. It's open to everyone. कटु वचन मत बोल रे तोहे पिया मिलेंगे। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, सेंट टेरेसा bless you. हिनखे कोठींदा the little flower. She passed away, I believe at the age of 21. नंढड़ी उमिरि हुअसि, 12 हुई ॼण त she passed away. पर संत्यानी नंढे हूंदे खां वठी खेसि इहो वीचार, ॾाढी सुंदर संदसि शिकिल हुई, खेसि दुनिया में छिकण ते चाहियाऊं, चईं मां दुनिया जी की न थींदसि, मां पंहिंजे प्रभुअ जी थींदसि, पंहिंजे प्रीतम जी थींदसि। मूंखे मानिक जनम ॾिनो अथई, मां इन जन्म जो क़दुरु सुञाणंदसि, ऐं जंहिं कर्तव्य वास्ते मूंखे इहो मानिक जनम मिलियो आहे त मां हली पंहिंजे प्रभुअ पंहिंजे प्रीतम खे पायां, मां हुनखे हली पाईंदसि। नंढे हूंदे वञी कॉन्वेंट जॉइन करे, कॉन्वेंट में वञी रहे थी। पोइ हिकिड़ी भेण हूंदी हुई कॉन्वेंट में, जा हिनखे सहंदी की न हुई, हिन लाइ घटि वधि ॻाल्हाईंदी हुई, हिन बाबति केतिरियूं कूड़ियूं ॻाल्हियूं कंदी हुई। पोइ टेरेसा खे जॾहिं ख़बर पवे थी, टेरेसा पहिरीं पहिरीं चवे थी त मूंखे वीचारींदो त मां हिन खां परे भॼां, मां हिन जे मुंहं ते बि न बीहां। पोइ चए थी मां पाण खे चवंदी हुअसि त कंहिंखां थी भॼणु चाहियां, हीअ बि त हिन में त प्रभु वेठो आहे न, घटि घटि माही साईं बसत है। There is not a human being. प्रभु चवे थो I am seated in the hearts of everyone. त जे मुंहिंजो प्रभु उते वेठो आहे, मुंहिंजो प्रभु जे करे उते वेठो आहे, त मां प्रभुअ खां परे कीअं भॼां? मां प्रभुअ खे पाइणु चाहियां थी, मां पंहिंजे महबूब खे मिलणु चाहियां थी, ऐं हिते मां भॼी वञां न भॼंदी कीअं हुई। पोइ
सिस्टर सुपीरियर हूंदी कान्वेंट जी सिस्टर सुपीरियर मां निकिरंदी चकर ते सरप्राइज विज़िट ॾींदी हुई त मां ॾिसां त कोठियूं कॉन्वेंट में ही सफ़ाई सां रखनि थियूं या न। हिन टेरेसा खे सफ़ाई लाइ ॾाढो प्यारु हूंदो हो, पंहिंजी कोठी अहिड़ी साफ़ रखंदी हुई जो ॼमी मख पई तिरके, तमामु साफ़ रखंदी हुई। पर सिस्टर सुपीरियर में जॾहिं राउंड ते निकिरंदी हुई तॾहिं हीअ जेका भेण हिन खे कोन पवंदी हुअसि टेरेसा सां, उहा छा कंदी अहिड़ो बंदोबस्तु कंदी हुई जो सिस्टर सुपीरियर हिन कोठीअ में अचे, तंहिंखां अॻु किचिरो हिन कोठीअ में अलाए कीअं उछलाईंदी, दरी खुलियल हूंदी या छा हूंदो उन मां किचिरो। सिस्टर सुपीरियर न दरवाज़ो खोलींदी हुई, खेसि स्टेंच ईंदी, धप ईंदी हुई, चवंदी टेरेसा ई तो पंहिंजे कोठीअ खे छा कयो आहे। पर कॾहिं टेरेसा खेसि की न चयो त मूं त साफ़ रखी कोठी, भला केवी किचिरो विझी वियो, कॾहिं न पुछियो। चवंदी हुई हुन में त प्रभु आहे न, जंहिं प्रभुअ खे मां पाइणु चाहियां थी, प्रभु इन द्वारा मूंखे कुझु सिख्या ॾियणु थो चाहे। हीअ वेही वधीक हिन जो अंतःकरण जो वधीक साफ़ थींदो, वधीक निर्मल थींदो, वधीक पवित्र थींदो। कॾहिं हिन इन भेण जे ख़िलाफ़ पंहिंजे दिलि जे अंदरि वीचार न ईंदो। संत्यानी थी गई, पंहिंजे प्रीतम खे मिली। संतनि जी राह इहा आहे, घटि मां ई साईं बसत। असांखे इहो साधन प्रैक्टिस करणो आहे। हिक जे अंदरि प्यारो प्रभु वेठो आहे, जंहिं कृष्ण खे, जंहिं श्री राम खे, जंहिं प्यारे प्रभुअ खे मां पाइणु चाहियां थी, मां पाइणु चाहियां थो, उहो त हिक जे अंदरि वेठो आहे न। पोइ मां कंहिंसां बि तिखो कीअं पवां, कंहिंखे बि मां तकलीफ़ कीअं ॾियां, कंहिंजी बि मां नुक्तचीनी कीअं कजां। असीं ॾिसो नुक्तचीनी कीअं न कंदा आहियूं, हेॾां होॾां निहारे आहे त कोन, ॿुधंदो त कोन, उहो पुठियां ते बीठो हूंदो। कॾहिं ईअं थींदो अथव, ईअं निहारींदा आहियूं घणो ई, पर पुठियां ॾिसी कोन सघंदा आहियूं केरु बीठो आहे, ऐं चई ॾींदा आहियूं कुझु, पोइ ॾिसंदा आहियूं अरे हीउ त पाण बीठो हुते। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, पर घटि मां इहो विज़न जेकॾहिं असांखे अची वञे, इहो दर्शन असांखे अची वञे, असांजो जीवन ठही पवे। घटि मां ही साईं बसत है, कटु वचन मत बोल। वधीक नथो घुरे संत, चवे तो कंहिंसां तिखो असुल न ॻाल्हायो, कंहिंजी दिलि न रंजायो। दिलि रंजायव, दिलि में प्रभु वेठो अथव, तव्हां प्रभुअ खे रंजायो। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, हिकु आश्रम में वक़्तु ॾाढो गुज़री वियो, तकिड़ो हिकु आश्रम में केतिरा ईंदा हुआ, सत्संग थींदो हो, अची वेहंदा हुआ, कीर्तन थींदो हो, जागृति रात थींदी हुई। पोइ नेचुरली केतिरा वीचारा माण्हू थकल थियनि था, उन्हनि खे निंड अची वेंदी हुई। हिकु माण्हू आश्रम जे वॾे खे चयो त ही माण्हू हिते छाजे लाइ था अचनि, अची था निंडूं कनि, इन्हनि खे हक़ु कहिड़ो आहे हिते अचण जो। तॾहिं हुन आश्रम जे वॾे हुनखे चयईं मां न हिननि खे ॾिसंदो आहियां जॾहिं निंडूं कनि, किन खे त एॾियूं निंडूं अची वेंदियूं आहिनि जो खोंगरा कनि, आवाज़ वॾा, इहे खरोटा छा चवंदा आहिनि, खराटे भणंदा आहिनि। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, पर हिन आश्रम जे वॾे चयईं मां न हिननि खे ॾिसंदो आहियां, पोइ मूंखे दिलि थींदी आहे जेकर इहे थी मुंहिंजे गोद में सिर रखी जेकर मां हुननि खे वेही महटियां, पोइ निंड कनि। वीचारा थकल आहिनि, ॾींहं जो कमकार करे अचनि था, केॾो कमु कनि था, ऐं जेकॾहिं खे न अची थी वञे निंड, मूंखे त इहा दिलि थींदी आहे त मां जेकर पंहिंजे गोद में, इहो आहे तफ़ावत संतनि जे विच में ऐं असां मामूली इंसाननि जे विच में। असांखे उहा अंडरस्टैंडिंग कोन्हे। जॾहिं उहा अंडरस्टैंडिंग असांखे अची वञे त असांजी जीवन नई थी पवे। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, हिकु भेण हूंदी हुई,
ॾाढी सुंदर संदसि शिकिल। का पार्टी थींदी हुई के सॾींदा ज़रूर ऐं तमामु लाइवली, तमामु ईअं। पर हिनखे हिकु हूंदो हो रुगो जंहिंखे हाज़िर जवाबी चवंदा आहिनि न, तव्हां का बि ॻाल्हि कंदसि यकदमि तव्हांखे जवाबु ॾेई छॾींदी। पोइ कहिड़ो बि जवाबु हूंदो पर यकदमि तव्हांखे यकदमि जवाबु ॾेई छॾींदी। एतिरे क़दुरु जो माण्हू हुनखे कोठींदा सिक्सर। बाउंड्री थींदी आहे 10 रन्स जी, यानी बाउंड्री खां ॿाहिरि वेंदो आहे न बॉल, त 4 रन्स ॾींदा आहिनि। तव्हांखे वधीक ख़बर आहे मूंखां, ऐं क्रिकेट जा वधीक छा आहे कयो। ऐं जेकॾहिं बॉल सिधो वञी ऑडियंस में अंदरि पवंदो आहे त उनखे चवंदा आहिनि सिक्सर। त हिनखे कोठींदा सिक्सर। अहिड़ो तिखो जवाबु ॾींदी यकदमि जो हुनखे चवंदा इहे सिक्सर आहे। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, हिकु पार्टीअ ते हिनखे कोठियऊं, पोइ अलाए छा थियो, हीअ बेहोश थी पई, बेहोश थी पई। सभु अची माण्हू मिरिया, कंहिं पाणीअ जो छटकारियो, कंहिं कन में फूक ॾिनी, कंहिं हीउ कयो, कंहिं हू कयो। सुजाग थी यॾहिं सुजाग थी, बट शी वॉज टंग टाइड, शी कुडंट स्पीक अ वर्ड, ॻाल्हाए असुल न सघे। अची हिनजे घोट खे चितायूं त तुंहिंजी वाइफ, तुंहिंजी ज़ाल, तुंहिंजी धर्म पत्नी ईअं सुजाग थी आहे पर ॻाल्हाए कोन थी सघे। तॾहिं हिनजे घोट चयो, घोट तो पंहिंजे स्त्री खे चईं जे करे इन हालत में कुछ वक्त रहे त शी विल बी रिगार्डेड एज द बेस्ट वुमन इन द वर्ल्ड। त नेठ असांखे छा करणो आहे, असांखे फ़क़ति पंहिंजे ज़बान ते राब्तो रखणो आहे, कंट्रोल ओवर द टंग। टंग जे कंट्रोल जा 2 एस्पेक्ट्स अथव। हिकिड़ो अथव टेस्ट ते कंट्रोल, हिकिड़ो आहे पंहिंजे स्पीच ते कंट्रोल। इहो न डबल कंट्रोल अची वञे। ॾिसो असीं पंहिंजे टंग जे टेस्ट जे करे छा था कयूं, छा था कयूं। लखनि जे तइदाद में रोज़ एतिरा जानवर उन्हनि खे कुहंदा आहिनि। छो जो इंसान चवे थो त मूंखे सवादु अचे थो, हिननि जे गोश्त खाइण मां मूंखे सवादु अचे थो। इन सवाद जे करे millions of creatures are being slaughtered every day. Just imagine. इहो बोझ, इहो भार कंहिं ते पवंदो हूंदो, उहे जेके खाइनि था, जेके इहो खाधो हिंसा जो खाधो खाइनि था, तिन ते पवंदो हूंदो। छो जो असांजे टंग जो कंट्रोल कोन्हे। त टंग जो डुअल कंट्रोल आहे, हिकिड़ो आहे टेस्ट, हिकिड़ो आहे स्पीच। ही संत चए थो पंहिंजे स्पीच ते कंट्रोल रखो। तव्हीं वञी पीआ खे पाईंदा, तव्हीं जंहिं पर्पज़ वास्ते, जंहिं कर्तव्य वास्ते तव्हीं आया आहियो, उहो कर्तव्य तव्हांजो फुलफिल थींदो जेकॾहिं तव्हीं पंहिंजे टंग ते कंट्रोल रखो। और जंहिं तव्हीं पंहिंजे स्पीच ते कंट्रोल रखो, पाण ई तव्हांजे टेस्ट ते कंट्रोल थी वेंदो। हिकु वारी रुगो टंग कंट्रोल में अची वञे। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, घटि घटि माही साईं बसत है, कटु वचन मत बोल रे, तो ये पीहा मिलेगी। विक्टर ह्यूगो वॾो राइटर थी वियो आहे, केतिरा ई किताब लिखिया अथई ऐं ॾाढा अजीब पुस्तक। हिकिड़ो किताब अथसि ले मिज़रेबल। हींअर शायदि करंट कोन्हे, पर असीं जॾहिं कॉलेज में हूंदा हुआसीं, असां रश लॻंदी हिन किताब ते। स्टूडेंट्स चाहींदा असांखे उहो लाइब्रेरी मां मिले त असीं पढ़ी ॾिसूं। पोइ विक्टर ह्यूगो जो ही हूंदो हो, पार्टीअ ते कोठींदो हो कंहिंखे, डिनर ते कोठींदो हो कंहिंखे, त जेतिरा माण्हू, जेतिरा इनवाइटीज़ हूंदा हुआ, तंहिंखां वधीक हिकु कुर्सी रखंदो हो। उन कुर्सीअ ते, उन चेयर ते हिकु पटी हणंदो हो। उन पटीअ ते इहे अखर लिखिया पिया हूंदा हुआ, those absent are present, those absent are present। मतिलबु होसि त हिते जेका पार्टी कोठाई आहे
हुन पार्टीअ ते ईअं न थिए माण्हू ॾिसनि त फलाणो न आयो आहे वरी उनजी नुक्ताचीनी शुरू कनि। चवंदो those absent are present, those absent are present। असीं बि न इहो साधन करियूं those absent are present। अॼुकल्ह नुक्ताचीनीअ खां फारिग थी वञे। नुक्ताचीनीअ मां असीं पाण खे वेठा नुक़सान पहुचायूं। सादी वॾो सूफ़ी पोइट थी वियो, पर्शियन पोइट आहे, सूफ़ी पोइट। तो सादी चवंदो हो त मां कंहिंजी नुक्ताचीनी की न कंदुसि, पर जे मूंखे हरू भरू ज़ोरीअ चवनि नुक्ताचीनी तोखे करणी आहे, कीअं बि तोखे करणी आहे, त मां पंहिंजे माउ जी नुक्ताचीनी कंदुसि। चऊंसि माउ जी छो कंदे नुक्ताचीनी? चई माउ जी नुक्ताचीनी कंदुसि त मुंहिंजा गुण वरी बि फैमिलीअ में ई रहंदा, मुंहिंजे माउ वटि वेंदा, ॿिए कंहिं वटि कोन वेंदा। असीं न कंहिंजी नुक्ताचीनी करियूं था, उनखे असीं पंहिंजा गुण ॾियूं था, उनजा अवगुण सिखायूं था पाण ते, उनखे फ्री लॉन्ड्री मिली वञे थी। इन करे नुक्ताचीनी कंहिंजी न करियूं। कटु वचन मत बोल रे तोहे पिया मिलेगे। चए थो इहो मुंहिंजो अंजाम आहे तव्हां सां, तव्हांखे पिया ज़रूर मिलंदो। संतन ऐं असांजे विच में तफ़ावत रुगो इहो अथव। पर मां ॾिसां थो वक़्त अची पूरो थी वियो आहे। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजो भेनरूं, फ़क़ति तफ़ावत इहो अथव, संत शीतल आहिनि। छा बि थींदो शीतल वञा। They will never lose their temper. Their temper is in their control. योगी चयो न एलेक्जेंडर द ग्रेट खे। एलेक्जेंडर जॾहिं भारत में आयो, मोटी थे वियो त खेसि यादगिरी पई त मां हुननि खेसि चयो हो ग्रीस में त when you return you bring with yourself a yogi। सो आयो तलाश में योगीअ जे। हिकु योगी वेठो वण जे हेठां, अची हुनजे भरिसां वेठो। योगी शांत माउ थियो त एलेक्जेंडर चयसि त मां आयो आहियां तोखे इनवाइट करणु, तूं मूंसां गॾु हल, मां तोखे ग्रीस में वठी हलां, मां तोखे महिलात जो हिकु पोषण ॾींदुसि, नौकर चाकर ॾींदुसि, जेकी तोखे खपंदो मां तोखे ॾींदुसि, पर तूं मूंसां हल। योगीअ मुश्की चयसि त मूंखे त जेकी खपंदो आहे सो मूंखे हिते ई थो मिले, मां तोसां छो ग्रीस में छो, मूंखे का बि इंटेंशन कोन्हे हलण जी। एलेक्जेंडर खे गुस्सो अची वियो। एलेक्जेंडर पहिरियों भेरो हो जो कंहिं हिनखे न कई, न त एलेक्जेंडर खे चवंदा जो हुकुम हो न ते हिड़े हलो। त एलेक्जेंडर कावर में यकदम सोल तलवार हुअसि न, तलवार कढी म्यान मां, चयईंसि त डू यू नो टू whom you are speaking? I am Alexander the world conqueror. I can cut you into pieces। तॾहिं योगी वरी शांत वेठो हो। योगी हमेशा शीतल, संत हमेशा शीतल, शांत में वेही चयईं त तो ॿ ॻाल्हियूं कयूं। तो चयो त तूं वर्ल्ड कांकरर आहीं, पर मां तोखे ॿुधायां तूं केरु आहीं। यू आर ओनली अ स्लेव ऑफ माई स्लेव। ऐं तो चयो त यू विल कट मी इनटू पीसेस। यू कैन नॉट कट मी इनटू पीसेस। यू कैन कट माई बॉडी इनटू पीसेस, बट यू कैन नॉट कट मी इनटू पीसेस। अजब में पहलियो एलेक्जेंडर जॾहिं जवाब ॿुधो, चयईंसि हाउ एम आई अ स्लेव ऑफ योर स्लेव। तॾहिं चयईंसि त एंगर इज माई स्लेव एंड यू आर अ स्लेव टू एंगर, therefore you are a slave of my slave। त संत हमेशा शीतल। असीं शीतल कीअं थियूं? अॼु सुवाल उथारियां थो। पहिरीं ॻाल्हि शीतल माण्हुनि जो संग करियूं। असीं केतिरा भेरा संग कयूं था क्रोधियुनि जो। क्रोधियुनि में जा उहे वाइब्रेशन्स अचनि था, दे पेनिट्रेट आवर एंटायर बीइंग। असीं क्रोधी थी था पऊं। शीतल माण्हुनि जो संग करियूं। वी शुड बी वेरी केयरफुल अबाउट द पीपल विथ whom we associate। शीतल इंसान। ॿी ॻाल्हि, प्रार्थना करियूं प्यारे प्रभु खे। जेकॾहिं असांखे क्रोध अचे थो त दिस क्रोध इज एन इनहेरिटेंस दैट वी हैव ब्रॉट विथ अवरसेल्व्स। इट इज पार्ट ऑफ अवर कर्म। वी कैन नॉट फाइट अवर ओन कर्म। वी नीड द हेल्प ऑफ अ सुपर पावर टू बी एबल टू combat our karma। And that super power, for want of a better word, we call God। मां वरी अंग्रेजी में थी पियो वञां। ऐं प्रभुअ खे ॿ रूप अथव। हिकु अथव माता जो रूप, हिकु पिता जो रूप। तव्हीं माता जे रूप में खेसि अपील करियो। अमी अमी
अमी वटि वञिबो आहे न यकदमि अमी ॾींदी आहे, बाबा वटि वञिबो आहे चई चई थकिजी पवंदी पर अमी जल्दी ॾींदी। इन करे अप्रोच गॉड इन द मदर एस्पेक्ट। मां अमी in this state of utter helplessness I come to you. I have tried, but every time I have tried I have failed. It's only when your strength and your wisdom and your love and your patience flow into me that in your strength, in your wisdom, in your love, in your patience, I will be able to stand up and face every trial and temptation and come out victorious. But the victory is not mine, Mother. The victory is thine. Jaya, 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 Jagadamba. Jaya, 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 Jagadamba. Jagadamba mana the world mother. Jagat Amba. Jagat Mata. World mother. Here प्रार्थना नंढड़ी repeated over and over again. थोड़ा नी ॾींहनि में तव्हां किथे अहिड़ो असरु ॾेखारींदी त अजब में पइजी वेंदा। असीं पाण कोन पाण ते कंट्रोल करे रखी सघंदासीं, छो जो इहो कर्म आहे जो असीं पाण सां खणी आया आहियूं। ऐं टी ॻाल्हि जेतिरनि जी मदद करे सघूं कंदा रहूं। जीअं न ॿियनि जी असीं वेंदासीं मदद कंदा, तीअं असांजो अंदरि वेंदो वधीक वधीक शीतल थींदो, वधीक वधीक साफ़ थींदो, वधीक वधीक निर्मल थींदो। भले वधीक वधीक तव्हांखे न दर्शायां। ओम ब्रह्म कृपा ही केवलम, कृष्ण कृपा ही केवलम, गुरु कृपा ही केवलम। ओम शांति शांति शांति। प्रभु तेरी ही कृपा से सब काम हो रहा है, करते हो तुम प्रभु जी, मेरा नाम हो रहा है। प्रभु तेरी ही कृपा से सब काम हो रहा है, तकलीफ और